तने बलल साजैती घूमे पंडाल में तने बलल साजैती घूमे पंडाल में हर हाल में मेला घुमाई बेसाल में दुनिया हर हाल में मेला घुमाई बेसाल में। हाँ जी बड़ी दिन से लालसा रहे। तारू तंग कैले बावे कोरोना बाबूजी कोरोना वोरोना के बहाना मत लगाई। हर साल रहे राउर कवनो बहानावा देख तारू तंग कैले बावे कोरोना रउआ खाली फसल रही घर के जाल में रउआ खाली फसल रही घर के जाल में हर हाल में मेला घुमाई बेसाल दुनिया हर हाल में मेला घुमाई बेसाल में। अच्छा वो देखते बानी चाहे कुछ होई असो मेला घूमे जाए काहे खिसियालू असो श्रद्धा पुराए। अच्छा ठीक बाजी संग में दर्शन कर जाई चाहे कुछ होई असो मेला घूमे जाए काहे खिसियालू तोहार श्रद्धा पुराए। सुन लो सैया विशाल राहुल चली कोनो हाल में सैया विशाल राहुल चली कोनो हाल में हर हाल में मेला घुमाई बेसाल में दुनिया हर हाल में मेला घुमाई